नाज़रीन, प्रोग्राम सवाल ही आहे, असां गॾु हाज़िर आहियूं। नाज़रीन, अव्हांखे सुध आहे त ही जहान वाक़िअनि ऐं ख़बरुनि जो जहान बि आहे। रोज़ अहिड़ियूं ख़बरूं अचनि थियूं जेके माण्हू खे कॾहिं कॾहिं ख़ुशी ॾियनि थियूं, कॾहिं ॾुख थिए थो, कॾहिं हैरत थिए थी, कॾहिं अफ़सोस थिए थी। सिंध जा माण्हू ड्रिघे अरसे खां, पाकिस्तान जे क़याम खां वठी सिंधी ॿोलीअ खे पंहिंजो जाइज़ मक़ाम ॾियारण जे लाइ, उनखे क़ौमी हैसियत ॾियारण जे लाइ मुख़्तलिफ़ फोरमनि ते जदोजहद कंदा रहिया आहिनि। उन्हनि फोरमनि में जेको महदूद ऐं घटि मौक़नि वारो फोरम आहे उहो पार्लियामेंट जो फारम आहे, छाकाणि त पार्लियामेंट ख़ुदि ई मौजूदु घटि वक़्त लाइ हूंदी आहे। माज़ीअ जे किसे खे जेकॾहिं छॾे बि ॾिजे त वेझड़ाईअ वारनि ॾींहंनि में ईअं थियो आहे त मौजूदा हुकूमत जे दौरान हिक खां वधीक भेरा सिंधीअ सूधो हितां जे ॿियुनि केतिरियुनि ई अहम इंडिजीनियस ॿोलियुनि खे क़ौमी ॿोली करार ॾियण जे लाइ पार्लियामेंट में बिल विया आहिनि। ऐं इहे बिल उन करे बि विया आहिनि जो हितां वोट वठंदड़ नुमाइंदनि माण्हुनि सां इहे वाइदा कया आहिनि त उहे उन्हनि जे ॿोलियुनि खे, उन्हनि जे मादरी ॿोलियुनि खे क़ौमी ॿोलियूं करार ॾियारींदा। पर हिकिड़ी रविश जेका नज़र अचे थी पई त कानून जो कोरीअड़े जो ॼार जेको ठहियलु आहे उन में हिकिड़ो ॼार स्टैंडिंग कमेटियूं आहिनि क़ौमी असेंबलीअ जूं, उते तमामु घणा कानूनी मसइला मौजूदु थियनि था पिया। ही बिल ॿोलीअ खे क़ौमी ॿोली बिल करार ॾियारण जे लाइ, क़ौमी ॿोली करार ॾियण लाइ जॾहिं स्टैंडिंग कमेटियुनि में वञनि था पिया त उते बार बार रद्द थी अचनि था। सिंधी ॿोलीअ जो बिल क़ौमी असेंबलीअ जी हिकिड़ी स्टैंडिंग कमेटी हिक खां वधीक भेरा रद्द करे चुकी आहे। सिंधीअ सूधो ॿियनि ॿोलियुनि खे क़ौमी ॿोली करार ॾियण जो बिल, जिन में पंजाबी, पश्तो, बलोची ॿोलियूं बि शामिल आहिनि। ऐं उन स्टैंडिंग कमेटीअ में पाकिस्तान जे लॻभॻि सभिनी सियासी पार्टियुनि जा नुमाइंदा मौजूदु आहिनि, जिन में मेजर पार्टियूं पाकिस्तान पीपल्स पार्टी, मुस्लिम लीग नवाज़, मुस्लिम लीग काफ, मुतहदा क़ौमी मूवमेंट शामिल। इहे पार्टियूं पंहिंजनि जलसनि में, पंहिंजनि प्रोग्रामनि में ॿोलियुनि बाबति ॾाढियूं जज़्बाती तक़रीरूं कंदे बि नज़र अचनि थियूं। इन स्टैंडिंग कमेटी जी चेयरपर्सन पाकिस्तान पीपल्स पार्टीअ सां वास्तो रखंदड़ चौधरी नसीम अख्तर नाले हिकिड़ी ख़ातून MNA आहे, जंहिं ताज़ो हिकु भेरो वरी उन बिल खे रद्द कयो आहे। अॼु असीं इन हवाले सां गुफ़्तगू करण लाइ इन करे बि हाज़िर थिया आहियूं जो समूरी सिंध में हिन वक़्तु इन बिल जे हवाले सां गुफ़्तगू हलंदड़ आहे। सियासी हलकनि, अदबी हलकनि, शऊर रखंदड़ हलकनि में इहो मुतालबो या ज़ोर वठी रहियो आहे त सिंधी ॿोलीअ खे क़ौमी ॿोली करार ॾियण वारो पीपल्स पार्टीअ जो वाइदो हिन जी हुकूमत में पूरो थियणु घुरिजे। पीपल्स पार्टी इहो वाइदो करे चुकी आहे माण्हुनि सां मुख़्तलिफ़ फोरमनि ते। हिन वक़्त ताईं जेके तहरीक इन हवाले सां हले थी असेंबलीअ जे अंदरि, उन में क़ौमी असेंबलीअ में पीपल्स पार्टीअ जी हैसियत में अञा ताईं इहो बिल पेश न कयो आहे। पीपल्स पार्टीअ जा MNAs, जिन में नवाब यूसुफ टालपुर ऐं कुझु ॿिया MNAs आहिनि, जिन इहो बिल पेश कयो आहे। इन ई हवाले सां असीं गुफ़्तगू कंदासीं। असां गुफ़्तगूअ में शरीक कयो आहे ज़िंदगीअ जे मुख़्तलिफ़ शोबनि सां वास्तो रखंदड़ माण्हुनि खे। अयाज़ लतीफ़ पली जो अवामी तहरीक जा सदर त आहिनि, पर कानून ऐं ॿोलीअ जे हवाले सां मामलनि खे सम्झनि था। डॉक्टर फहमीदा हुसैन सिंधी लैंग्वेज अथॉरिटीअ जी चेयरपर्सन आहिनि, ऐं प्रोफेसर एजाज़ कुरैशी पुराणा कारकुन आहिनि। सिंधी ॿोलीअ लाइ जेकी पुराणियूं तहरीकूं हलियूं आहिनि उन्हनि जो हिसो रहिया आहिनि, मौजूदा तहरीक जो हिसो आहिनि। अयाज़, तव्हांजी महिरबानी साईं, तव्हांजी महिरबानी। गुफ़्तगू शुरू कंदासीं अयाज़ जी पली। अयाज़, हीउ जेको पस मंज़र आहे तमामु स्ट्रेट फॉरवर्ड अचूं था त हीउ बिल्कुलु सियासी इशू आहे, छाकाणि त इहो क़ौमी ॿोलीअ खे क़ौमी ॿोली करार ॾियण जो जेको बिल आहे उहो त असेंबलीअ मां पास थियणो आहे। असेंबलीअ में जेकी पार्टियूं चूंडिजी वञनि थियूं पयूं उन्हनि जी हिकिड़ी रविश तव्हां ॾिसो था। ॿाहिरि अचनि था त ॿाहिरि ॻाल्हियूं हुजनि थियूं, असेंबलीअ में पहुचनि था त उन्हनि जी रविश ॿी हुजे थी पई। हिन रविश खे कीअं था ॾिसो ऐं इन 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 पार्टियुनि जे रवैयनि खे एनालाइज़ कीअं कंदो तव्हां? ना साईं, वॾे अफ़सोस जी ॻाल्हि आहे जेको रवैयो इख़्तियार कयो वियो आहे। इंसान जी तहज़ीब जो वॾे में वॾो बॉन्ड, वॾे में वॾो ॻाढापो ॿोली आहे। 4 अरब 65 करोड़ साल हिन ज़मीन जी उमिरि आहे, जंहिंमें ज़िंदगी फ़क़ति 1 अरब 80 करोड़ साल अॻु में आई आहे। इंसान खे 60 लख साल थिया आहिनि ऐं सिंध जी तहज़ीब उन में 6000 साल पुराणी तहज़ीब आहे। एॾी पुराणी तहज़ीब आहे, एॾी पुराणी ॿोली आहे जो अबू रेहान अल बैरूनी पंहिंजे किताब में तहक़ीक़ मालिल हिंद ऐं ॿियनि किताबनि में ॿियनि जायुनि ते बि लिखियो आहे त इस्लाम जे अचण खां अॻु में बि सिंधी ॿोली छायल हुई दफ़्तरी ऐं कमकार जी ज़बान में। पाड़ेसरी मुल्क में 22 जेके कॉन्स्टिट्यूशनली तस्लीम शुदा ज़बानूं आहिनि उन्हनि मां हिकिड़ी सिंधी आहे।
ऐं सिंध में ऐं ख़ुदि दुनिया जी रिसर्च में बि दुनिया जूं जेके ॿोलियूं उरूज ते ॻाल्हाईंदड़ आहिनि उन्हनि में बि सिंधी ख़ुदि जेका विकीपेडिया आहे उन मुताबिक़ 3,45,00,000 माण्हू सिंधी ॿोली ॻाल्हाइनि था ऐं ख़ुदि पाड़ेसरी मुल्क में 28 लख ॻाल्हाइनि था। एॾी वॾी तइदाद में ॿोली ॻाल्हाईंदड़ जेका ग्रीक ज़बान यूनानी ज़बान खां वधीक ॻाल्हाईंदड़ आहिनि, ज़ोलू खां वधीक ॻाल्हाईंदड़ आहिनि, उज़्बेक खां, ताजिक खां, सनाली खां वधीक ॿोली ॻाल्हाईंदड़ सिंधी आहिनि। उहा जॾहिं ज़बान क़ौमी असेंबली में हुनजो बिल पेश थिए थो तॾहिं उनखे जंहिं बेदर्दी सां ज़बह कयो वियो आहे, हीअ ज़बह करणु आहे। ऐं उन में अॻे नासाईं तव्हांखे यादि हूंदो त कंहिं ज़माने में दोस्त मुख़्तलिफ़ चवंदा हुआ त बाबा पाणी जे मामले में सुप्रीम कोर्ट ते छो कोन था वञो, अदालतुनि में कालाबाग डैम ते छो नथा वञो, त सिंध जा सुञाण ज़हन उहे चवंदा हुआ त बाबा अहिड़ी शइ खणी भरपूर तयारी खां सवाइ अदालतुनि या अहिड़नि फोरम्स ते न वञणु खपे जिते तव्हां वञो ऐं मुर्गो कुझु ॾियण जे बजाए कुझु ॻिचे में मुसीबत विझी अचो। त पहिरीं ॻाल्हि त जिन MNA दोस्तनि ऐं ॿियनि इहो बिल पेश कयो उहो रुॻो पॉइंट स्कोरिंग जे बजाए जॾहिं एॾी वॾी ॻाल्हि करणी त भरपूर तयारी सां वञणु खपंदो। ऐं जेका यूसुफ टालपुर साहिबु हो हुनजो पॉज़िटिव रोल रहियो आहे, जीअं अॻे मुजीब पीरज़ादो साहिबु खणी वियो हो सूबाई ख़ुदि मुख़्तियारी या ॿियनि इशूज़ ते, इहा पॉज़िटिव ॻाल्हि आहे ज़फ़र अली शाह साहिबु या मारवी मेमण। पर वञिजे त भरपूर तयारी सां वञिजे, न त माण्हुनि खे हिकिड़ो डिस्करेज करण जो जेको रवैयो आहे नुक़सान थो थिए। ऐं ॿिए पासे नासाईं ई ॾिसणो आहे त PMLN ऐं PMLQ उहे हिकिड़े पासे पाकिस्तान मुस्लिम लीग क्यू ऐं पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ सिंध में माण्हुनि सां पंहिंजी हिकिड़ी अॻु भराई करण जी कोशिशि में आहिनि नंढनि सूबनि में। ऐं ॿिए पासे इहो रवैयो इख़्तियार करणु इहो PMLN खां सवाल थियणु खपे ऐं इहो पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी चौधरी साहिबा जहिड़ी क़यादत खां सवाल थियणु खपे त इहो मुमकिन ई कोन्हे, जेको चवंदा न असांखे ख़बर कान्हे, ख़बर जी मुमकिन ई कोन्हे त पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी चेयरपर्सन हुजे स्टैंडिंग कमेटी जी ऐं PMLN जा नुमाइंदा वेठा हुजनि ऐं उन्हनि खे अची लाचार पियो आहे त सिंधी ॿोली जंहिं माउ जी ॿोलीअ में लोली ॿुधूं उन माउ जी ॿोलीअ खे इहो जेको पुराणो अलायंस हो न असांजे सिंध में वेठल शहरी हिकिड़े बिरादरीअ जो ऐं पंजाब जी मख़सूस बिरादरी जो उर्दू का जनाज़ा है ज़रा धूम से निकिले जेको इन क़िस्म जी रईस अमरोही वारी माइंड सेट उन जी कंटिन्यूटी आहे त सिंधी उन्हनि खे ख़तरो न बलोची खां अथव न उन्हनि खे पछतो खां अथव न उन्हनि खे सिंधीअ मां कहिड़ो, हा ख़तरो फ़क़ति सिंधी मां उन्हनि खे इहो आहे त हीअ 1000 साल पुराणी ॿोली आहे, हिननि वटि पंहिंजो सॼो मुतबादिल अरेंजमेंट आहे, हिननि वटि लिटरेचर आहे, हिननि ट्रम्प पियो लिखे 1812 में, ट्रम्प अंग्रेज़ी सिंधी ग्रामर ते 1812 में पियो लिखे, हिननि वटि एॾो ज़ख़ीरो आहे, हिननि वटि शाह सचल ऐं सामी वेठा आहिनि। हिननि जी जॾहिं आइडेंटिफिकेशन ठही पंहिंजी आइडेंटिफिकेशन ठाहीनि था पाण पंहिंजे घरनि में हर जाइ ते टीवी जे उर्दू चैनल्स जे प्रोग्रामनि में हाणे ॾिसंदव त पंजाबी प्रोग्राम शुरू थी विया आहिनि। पर सिंधी ॿोली आउं सम्झां थो त इहो असां लाइ हिकिड़ी वॾे ख़तरे जी घिंटी आहे त सभु फेडरल पार्टियूं जॾहिं सिंध दुश्मन का ॻाल्हि अचे थी तॾहिं हू हिकिड़ो जॉइंट एक्शन वठनि थियूं, जॉइंट स्टैंड वठनि थियूं। जीअं पाणीअ जे मामले ते पंजाब जूं समूरियूं पार्टियूं गॾु हूंदियूं आहिनि तीअं ॿोलीअ में सिंध जे ऐं ओॾीमहिल असांजा कराची जा MQM जा भाउर उहे बि उन्हनि सां गॾु आहिनि, PMLN, MQM ऐं पीपुल्स पार्टी ऐं क्यू लीग सिंधी ॿोली ऐं बलोची ऐं सराइकी ऐं पछतो ॿोली खे दीवार ते लॻाइण मिल ऐं बिल्कुलु स्ट्रेट सुवाल करे तव्हां खां पोइ हेॾे वेंदासीं। जॾहिं तव्हां पोइ सियासी पार्टियुनि जे हिन रविश ऐं हिन मामले बाबति ॾिसो था गुफ़्तगू थींदियूं रहनि थियूं पियूं, तव्हीं पॉलिटिशियंस आहियो जिन खे मौक़ो मिले थो एक्सचेंज करण जो, वेझड़ा इहे ॾींहंनि में मियां नवाज़ शरीफ़ तव्हां वटि आयो, उन्हनि ॾींहंनि में तव्हां हिन पस मंज़र खे चङी तरह सम्झो बि था, ॿोलीअ जे हवाले सां गुफ़्तगू थी आहे न ॿोली जे हवाले सां इन करे कोन थी जो हीअ टियों ॾींहुं जी ॻाल्हि मियां साहिब आयो चोथों ॾींहुं हीअ कल्ह रद्द थियो इशू त अॻु में त हा त उन इशू जे हवाले सां इन ते ॻाल्हि ॿोल कोन थी आहे छाकाणि तव्हांखे ख़बर आहे त आउं ईअं ऑफ चई छॾियां त हा बिल्कुलु ॻाल्हायोसीं। पर हाणे आउं तव्हांजे ज़रिए छाकाणि त ओॾी महिल हीउ कोन रद्द थियो, हाणे आउं सिंध जी PMLN जी क़यादत खां इहो ज़रूरु पुछंदुसि छाकाणि त हू जॾहिं अचनि था ऐं ॿियनि दोस्त जेके मिलिया आहिनि उन्हनि खे पुछणु खपे ऐं न सिर्फ़ु पुछणु खपे बल्कि सिंध जो कलेक्टिव मैसेज वञणु खपे जंहिंजी पेशरफ़्त हींअर थोरी नज़र अचे पई KTN तरफ़ां ऐं काविश तरफ़ां ऐं ॿियनि सिंध जे सुञाण ज़हननि तरफ़ां त हिकिड़ो कलेक्टिव मैसेज वञणु खपे सिंध जे माण्हुनि जो। हिकिड़ो नासां हिकिड़ी ॻाल्हि आहे जॾहिं बि हू पाण सां इन क़िस्म जो को रवैयो रखनि था हू सम्झनि था त असीं नओं इशू पैदा करे सिंध जे माण्हुनि खे दीवार सां पिया लॻायूं, पर हिकिड़ो नओं कमु थिए थो हर नए इम्तिहान में विझण जे करे सिंध जा माण्हू वरी नवनि कलेक्टिव इशूज़ ते हिकिड़ी वॾी ताक़त बणिजी उभरनि था, तंहिंजे करे रुॻो हू असांखे दीवार सां कोन पिया लॻाइनि पर असांखे आॾो टर मथां रोह रतियूं थी त असांखे मौक़ो पिया ॾियनि त असीं बि नई सग सां गॾिजी इन इशू खे हाईलाइट कयूं। अॼु तव्हां ही सिंधी लैंग्वेज अथॉरिटीअ जे निगरानीअ हेठि सकाफ़त खाते हिकिड़ो क़ौमी ॿोली बिल जो ड्राफ्ट तयारु कयो हुयो, उन थोरे पस मंज़र खां आगाह कंदो, हाणे हुनखे थोरो टाइम गुज़रियो आहे त उहो केतिरनि MNA ताईं पहुतो हुयो, उनजो जेको ब्रॉडर लाइन्स छा हुयूं, उन ते रिस्पॉन्स छा आयो?
अदा इन जो बैकग्राउंड आहे त घणो पुराणो पर जॾहिं हितां असां काई कमेटी ठही आहे हुन में ससी पलीजो साहिब जे चवण ते कमेटी ठही पोइ सॼो उहो त थियो ही बिल जेको जॾहिं पहिरियों दफ़ो तयारु करे ऐं अञा पेश न कयो वियो हो पर उहो कंहिं तरह सां असां ताईं पहुतो त उन में जेके नुक़्ता हुआ ऐं उहो आउट ईअं थियो जो डॉन में ख़बर आई अख़बार में त 8 ॿोलियुनि खे कयो पियो वञे क़ौमी ॿोलियूं सो इहो कीअं मुमकिन आहे बिल पेश थियो आहे 8 ॿोलियुनि हा जे इन लाइ, क़िस्म जो बिल पेश थियो आहे ऐं उहो वरी असां कापी हथु कई त उन में वाक़ई शीना ऐं बल्ती ऐं इलाही सारियूं ॿोलियूं शामिलु हुयूं उन खां सवाइ हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि उन में हुई त इन्हनि सभिनी ॿोलियुनि खे इंडिजीनस असलोकियूं या मादरी ॿोलियूं कोन लिखियो वियो उन में लिखियो वियो पॉपुलर लैंग्वेजिस ऐं उन खां सवाइ टियों पार्ट उन जो इहो हो त इन्हनि ॿोलियुनि खे क़ौमी ॿोलियूं करार ॾियण खां सवाइ अरबी ऐं फारसीअ जी तालीम बि जेका स्कूलनि में आहे सा ज़रूरु कराई वञे ॿोलियुनि जे हवाले सां इन ते असां कमेटीअ जी मीटिंग घुराई हुई ऐं उहो बिल जेको आहे नवाब यूसुफ टालपुर असांखे उन जी कॉपी ॾिनी उन ते असां बाक़ाइदे हिकिड़ी ड्राफ्ट कमेटी ठाही उन में तरमीमूं कयूं ऐं हिकिड़ी यकराय थी सभिनी इहो सोचियो त जेके वफ़ाक़ी वहदतूं वफ़ाक़ में जेके 4 वहदतूं शामिल आहिनि आइन जे लिहाज़ खां असां उन्हनि जीअं ई वञूं न टुटो 4 वहदतूं जेके बाक़ी बचियूं आहिनि उन्हनि सभिनी चइनी खे जेको आहे सो असां चइनी जे ॿोलियुनि खे असां आइन में क़बूल कराए वठूं उर्दू त ऑलरेडी आहे बाक़ी 4 ॿोलियूं जेकॾहिं शामिलु करियूं त उन में असांखे सवलाई थींदी त आइन में ही जेको बिल नवाब यूसुफ टालपुर जो सबमिट कयल आहे उन में तव्हांजो इनपुट शामिल आहे न उहो ई ॿुधायांव थी त उहो ओॾी महिल असां सॼी हेॾी सारी एक्सरसाइज़ कई उन खां पोइ उहो असां नवाब यूसुफ टालपुर ताईं पुॼायो ड्राफ्ट जेको ठहियो पहिरीं 13-14 मेंबरनि जी कमेटी हुई पोइ उहा 20 मेंबरनि ते थी वई उन सभिनी सॼो ॾींहुं वेही असां उहो उन ते कयो कमु उन खां पोइ उहो न सिर्फ़ु टालपुर साहिब खे ॾिनो वियो पर असां मोहतरमा ससी पलीजो जे हवाले कयो उन्हनि उनखे अॻिते वधायो पर हींअर जेका वरी असां ख़बरूं पढ़ूं पिया उन में लॻे थो त उहो जेको ड्राफ्ट हो उहो पेश ई कोन थियो आहे ही उहो ई पुराणो जेको हुननि असांखे ॾेखारियो उहो ई पेश थियो आहे बिल जेको 2 ॾींहं अॻु कमेटीअ जे बिल खे रद्द कयो आहे उहो लॻे ईअं थो पियो त को उन में को मिसअंडरस्टैंडिंग जो इशू बि आहे त यूसुफ टालपुर जो बिल सम्झी मारवी मेमण वारे पुराणे बिल खे आंदो वियो आहे जंहिंजी यूसुफ टालपुर मीडिया ते कल्ह इन ते त अॻु में बि नसीम अख्तर साहिबा जो अची चुको हो रायो ऐं उहो ई साॻियो वरी पेश कबो त लाज़मी ॻाल्हि आहे त उहो रद्द थी साईं ही जेको सॼो रिव्यू आहे तव्हांजे आॾो आहे हाणे थिए ईअं थो त हर भेरे इन क़िस्म जी ॻाल्हि थिए थी अयाज़ जे पे चयो त इन क़िस्म जी ॻाल्हि थिए थी सिंधी सोसाइटी ॿियूं सोसाइटीज़ बि हिकिड़ी नई एनर्जीअ सां वरी उन ते कनि थियूं पर बिल्कुलु ई वरी नओं इशू विच में ॿियो अचे थो ऐं पोइ असांजूं सॼियूं एनर्जीज़ ॿिया मामला बि इहे अचनि था पिया हिन मूं निकिरजे कीअं मतिलबु कहिड़ो तरीक़ो आहे जो हिननि पार्लियामेंटेरियंस खे इहा ॻाल्हि सम्झाइजे माण्हू वोट त अॻिणे ई ॾियनि था मुतालबा बि रखनि था फोरमनि ताईं लैंग्वेज अथॉरिटी वास्तेदार इदारो आहे उहो ड्राफ्ट ठाहे मोकिले थो ॾिए सियासी पार्टियुनि जा जलसा समाजी तंज़ीमुनि जा जलसा मीडिया जूं दाऊं उन बावजूदि ॻाल्हि त सम्झ में अचे नथी हिननि खे साईं हाणे करिणो मां सम्झो इहो आहे हवाले सां ज़ाहिर आहे जेका कमेटी ठही उहो हिकिड़ो फ़ैसिलो थियो हो त मैडम ससुई हुई सभु अदी फहमीदा जेको बाबा इहो हिकिड़ी लॉबिंग जे हवाले सां कमु कबो जेकॾहिं वञी इस्लामाबाद बलोचिस्तान फ्रंटियर ऐं लाहौर ताईं बि उन्हनि पंहिंजे मेंबरनि खे बि असां थोरो इहा लॉबिंग त कयूं असां उन में कुझु न कयो आहे उन हवाले सां उन्हनि खे ज़रूरु ॿुधाइणो हाणे जेका मीटिंग थी आहे 3 ॾींहं या कल्ह जेका उन में असांजा सभु 2 MNA मौजूदु आहे जेके चङे नमूने केस खे पेश न करे सघिया जेको मूं वारो सो ख़ुदि मौजूदु कोन हो उनखे ॿुधायो न वञे पर हिते में जेके 2 माण्हू मौजूदु हुया उन्हनि त मारवी प्रोटेस्ट कयो आहे ज़फर अली शाह उन्हनि प्रोटेस्ट कयो आहे बिल्कुलु ऐं असां मतिलबु सिंधी माण्हुनि असांजी अदबी संगत आहे ॿिया जेके आहिनि अदबी संगत हाणे संडे ते कॉल ॾिनो आहे मां सम्झंदो आहियां भरपूर हिकिड़ी असांखे मूवमेंट अवामी शराकत जीअं अॻे बि असां थियो अयाज़ साहिब वारा ऐं जेके सभु दोस्तनि गॾिजी इहो कयो बल्कि असां चवंदा त उनखे थोरो वॾी लेवल ते हुन कनवास जीअं वधाए ॾिए जीअं हींअर आदमशुमारी कमेटी जे हवाले सां कमु हले पियो सॼी सिंध में त सिंधी ॿोलीअ खे बि अहिड़े नमूने सां अवामी सतह ते खणी अचिणो पवंदो ॼाण तॾहिं ई वञी असांजे ख़्याल में इहो कमु थींदो गुफ़्तगू जारी रखूं था ब्रेक जो वक़्तु थियो आहे ब्रेक खां पोइ असीं वरी हाज़िर थियूं था